दिन स्कूल में लेट हो जाथे, कहूँ लागथे रे साले ला। का करबे, 10 बजने वाला हे। पान खइले बे मोर राजा, दुधरू जवान, खाए बीरा पान, पान खइले बे। दादा। हाँ, चलो। क्या बात है! एक बार ताली चाहेंगे, आपका ताली की आशीर्वाद हमारे इस मंच के कलाकार को पहुंचे। हाँ, वास्तव में कहते हैं। हाँ, हाँ। निधि ह झन देवन उधारी म। ए दानी के मोरो अगले महीना के सैलरी हे, बताहा नहीं हे। अबे, तोर आँखी नहीं दिखाय का? मोला कहे रे, रुक। तोर आँखी नहीं दिखाय बे? मोला नहीं जानत हस बे? तैं मोर बारे में नहीं जानस। कोन अस तैं, कोन अस? बे, मैं मास्टर हूँ। हाँ, त महूँ चपरासी हाँ। ए, चपरासी? ए, गुरुजी तो? जय हिंद सर। ए, तो यो नवा गुरुजी आहे ती? हाँ, चल बैठ, स्कूल जाबो, ए, चल धर। चल बैठ। मोला बता नहीं रहिस मोर बारे में। हाँ, बतात रहिस, तो कॉल कर रहिस। बता। सबला पहली हमन स्कूल जाबो। सबला पहली स्कूल जाबो। हाँ, तो तू स्कूल काय करे जाबो रे? तो स्कूल नहीं जाबो, कहाँ जाबो बे? त स्कूल नहीं जाबो, कहाँ जाबो बे? त लइका मन पढ़ेच नहीं आय, त स्कूल काय करे जाबो गुरुजी? पढ़े नहीं आय? काबर पढ़े नहीं आय रे? गुरुजी ह मारथे कहिके पढ़े नहीं आय ओमन। दादा। त अब कइसे करबो यार? ले चल भाई के, ओ लइका मन के घर ले पहली मोला। हाँ, चला त। साला आजे तो 20 के भरवा रहे, सिरा गे कहूँ लागथे। कतेक दूर हे लइका मन के घर हे? ज्यादा दूर नहीं हे गुरुजी, ए दिखत ही हरे, ए दिख, दिख। चल त भाई के रेंगा जाबो, चल उतर। गाड़ी नीच कर रहा, छोड़ दे। हाँ, दी मेर कर दो, हाँ। हमार गांव चोर नहीं रहे गुरुजी, जब कर दे रहा। वो चुरा के ले गे झिन। ना, हाँ, नहीं लेगा, नहीं लेगा। विश्वास तो करा। इच्छा काका के तो बड़ धुर रे नादा रे बे। ना, ना, ए दी इच्छा रे गुरुजी, ए दानी पहुंचे गे हन, हाँ। हाँ। कहाँ गे हला? हाँ बा, उठ, उठ, उठ। गुरुजी आ। हाँ। गुरुजी आ, गुरुजी। नहीं उठत गुरुजी। दाऊ, उठा यार, तैं उठा। उठ तो गा। हाँ, कोन आय रे? अभी मोर मीटिंग में हे, कह दे। अगा गुरुजी आय हे। अबे, ओकर ले बड़े गुरु मैं हरंव। ये हरे गा हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। उठ ना भाई, कह देती। ना त मोर मारे आय। ना त मोर मारे आय। हे, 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 अरे हमन तो मारे नहीं आए, मैं मास्टर हूँ। तहूँ मास्टर हस, त महूँ गैंगस्टर हस। दादा। वो मन के दादागिरी मोर घर में नहीं चलय। मारिया मोला। आ जाओ। लेकिन एक जहा दू झन लई सकन फिर। अरे, हमन लड़ाई झगड़ा करे नहीं आए। अरे बता तो लइका मन स्कूल काबर नहीं भेजा? My life, my rules. बदतमीज, ऐसे बात करते हैं बड़ों से। गजब तुम आदमी। अरे, ओती गोठ ला हटा। अगा तो लइका मन ला पढ़े काबर नहीं भेजत? का करही पढ़ लिख के? फालतू लोग मन के का हे पढ़ना लिखना? चार ठा टूरा हे मोर, चार ठा। सब ला मोर टूरा मन ला बिजनेस कराहां। ए फालतू के पढ़ाई लिखाई में मैं मोर टूरा मन के टाइम वेस्ट नहीं करावां। अउ एक बात अउ सुन लेवा तुमन, पढ़थे लिखथे ते मन होथे खराब, अउ बिजनेस करथे ते मन होथे नवाब। अरे, एकर से मुंह लगना बेकार हे। दाऊ, एती आते हैं, एती आ। तोर अउ भाई मन कहाँ गए? ओमन ला बाबू मार पीट के सीसी बनवा भेज दे हे। मोला रंधवात हे अउ माछी खेदवात हे। ए, देख तो रे बिचारा मन के दुख ला। तुहला कल्ले नहीं लागत मास्टर। देख रे दाऊ, तहूँ पढ़बे लिखबे नहीं ना, ते तोर ददा कस हालत हो जाही। तेकरे बर तहूँ रोज स्कूल जाबे। अरे सरकार तुमन ला का चीज नहीं देत रे? अच्छा से स्कूल ड्रेस दिही, मस्त तुमन ला पुस्तक कॉपी दिही, फ्री के खाना दिही, मस्त फ्री के शिक्षा दिही, अउ तुमन ला का चीज चाहिए रे? त स्कूल नहीं जा। मोर घर में आके मोर लइका मन ला भड़कात हस। का करही पढ़ लिख के, बड़ा सरकार वाला बने हस। अरे तोर सरकार ह खुद स्कूल ला बंद करवा के दारू भट्टी खोलवाथे। एक ठन लइका मोर दारू भट्टी खोलही त दारू भट्टी में लगवाहूं। एक ठन लइका ला सीसी बिनवाहूं, अउ एक ठन ला चखना बेचवाहूं। माचिस दे दो हा, ए ह मोला रांध के दिही अउ मोर सेवा करही। बड़ा सरकार वाला बने, का करही तोर सरकार? ए टूरा, ढुक रे। अरे, तोला स्कूल भेजे में त का प्रॉब्लम आत हे? का प्रॉब्लम हे? अरे, स्कूल भेजे त मोर खर्चा। कोन दिही मोर खर्चा? आई, तैं देबे, तैं देबे खर्चा मोर? ना हे यार, मैं खुदे चपरासी हूँ, मुश्किल से 1000 पाथंव, ओला खवाहूं धन मैं खाहूं। अरे तैं चुप ना, का खर्चा हे तोर? कुछ खर्चा नहीं हे तोर। तोर जिंदगी ला खुदे बर्बाद करके बैठे हस, तोर टुराओ मन के जिंदगी बर्बाद करबे का? अरे तुमन ला का चीज के टेंशन हे? सरकार मस्त स्कूल ड्रेस दिही, पुस्तक कॉपी दिही, खाना पीना दिही, शिक्षा दिही, अउ का चीज चाहिए तुमन ला? त का चीज बर नहीं भेजत तैं स्कूल? मैं का भेजंव स्कूल? मैं भेजबे नहीं करंव। तेरे को जो खाना है वो खा ले। बस मुँहे लगना बेकार यार। देख रे दाऊ, तहूँ पढ़बे लिखबे नहीं, ते तो तोर बाप कस ते दरुहा हो जाबे। तेकरे बर तहूँ काल ले स्कूल आबे, बढ़िया पढ़ लिख जाबे, त नौकरी सौकरी पाबे, त तोर ददाओ के देखभाल बढ़िया अच्छा तरीका से करबे। ले रे दाऊ, काल ले तहूँ स्कूल आबे, त संग में तोर भइयो मन ले लानबे, एकर गोठ बात में ते झिन रेंगबे। ले हमन जात हन। चल यार, चला गुरुजी, चला, चला। एक अच्छा घर बन। ई घर हरे गुरुजी। चल, चल। कहाँ गे हे गा? इच घर हरे ना? हाँ, हाँ गुरुजी, इच हरे। चल, आवा, आवा, आवा। ए, आवा, आवा, बैठा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। ए, ई ह हमर गांव नवा गुरुजी आए। नमस्ते गुरुजी। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। ई ह नवा गुरुजी हरे, त कल ला तोर लइका मन ला स्कूल भेजबे। का यार, तैं फालतू बात करथस, तैं तो जानत हस स्कूल के हालात ला। अरे यार, ये तो नवा गुरुजी, लेकिन स्कूल के हालात ला तैं तो जानत हस, त कइसे लइका मन ला स्कूल भेज दहूं? नहबे ए दानी के लइका मन के पढ़ाई अच्छा होही, मस्त गुरुजी हे दानी के। मस्त तो पढ़ाई होथे दादा तुम्हर स्कूल म, तेला तो हमन देखतेच हन। कोनो लइका ला पूछबे कछु, त नइ जानन कथे। त कोन हिसाब से हमन अपन लइका ला स्कूल भेजबो? देख गा, पहिली पढ़ाई नइ होत रहिस ते अलग, लेकिन अब मैं आगे हंव ना, मैं अपन जिम्मेदारी म सब ला पढ़ा लिखा, ओकरे तो मैं यही करत हंव, सब घर म हमन घूम घूम के बता दो। कइसे हे चपरासी? हाँ गुरुजी। एकरे बता था, अब मैं आगे हंव ना, मोर भरोसा म लइका मन ला एक घंटा स्कूल भेज के देखा, महूं ला एक घंटा मौका देवा। ठीक तो कहत हे यार, भेज देना। तैं तो जानतेच हस यार, का स्कूल भेजबो? अउ वइसे भी वो तो का नवा नियम आगे हे कथे, स्कूल ह बंद होथे अउ दारू भट्टी खुलत हे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अइसना तइसना काम ला सरकार करत हे, अइसने में कोन स्कूल जाही लइका मन? बात तो सही है। ए दे, तुमन एक ठो बात मार गे हो, कम से कम सरकार वो चीज में ध्यान नहीं देथे, त तुमन ला तो ध्यान देना चाहिए अपन लइका के बारे में। तैं तो जानत हस यार स्कूल के हालात ला, बरसात घानी आथे त टप टप पानी चुहत हे। हाँ, ठीक कहत हे। महूं ओ दिन देखे गे रहेंव लइका मन कइसे पढ़थे कथे। वो दीवाल प्लास्टर रिहिस तेहू फाटत हे, वो ओदरत। टेंशन मत लेवा, अब मैं आगे ना खान पान से लेकर साफ सफाई तक सब में सुधार होही। देखा गा, तुमन तो गांव वाला मन एक ठो बात मार दे, दारू भट्टी खुलत हे, स्कूल बंद होवत हे। मैं ह एक गांव के गुरुजी होए के नाते तुमन ला जतका समझा सकत हंव, ओतका समझाए हंव। बाकी तुहू मन सियनहा, समझदार, मोर काम हे पढ़ाना। बाकी तुहर मन हे, तुमन पढ़ाहा त लइका ला स्कूल भेजिहा, अउ नइ पढ़ाहा त तुहर मन। चल यार चपरासी, हमन जात हन। काय करबे यार, सरकार हे, उसमें काम करथे। हाँ, कहे बर बढ़िया के गुरुजी ह, पढ़ लिख के नौकरी पा जाही ते हमू मन के काम आही, उहू मन के काम आही। अउ जीवन भर के लिए नौकरी हे। हाँ, तो चल, तो टूरा ला तैयार करो, हाथ में। अरे, ठीक कहथे रे मास्टर मन, पढ़ाहा लिखाहा नहीं त मोरे संग ही गति हो जाही। पढ़ लिख के नौकरी वोकरी पा जाही त मोरो जिंदगी बन जाही अउ इहू मन के जिंदगी बन जाही। ये बड़ी अच्छी बात। ए दऊ रे, उठ। अई, का हो गे, दुखिया? ना, ना, चल आज तुमन ला स्कूल लेके मैं भर्ती करवा। हाँ। जाओ तोर भइयो मन ला बुलाबे। हाँ। हाँ, धर भाई, भाई। क्या बात है? भाई दरवा। 15 साल जेनेटिक। ये माने तो चारों तरफ। हाँ, हाँ। चला, चला। चल चल ना यार, स्कूल जाबो। जीतेंगे सारे दावे, सारे वादे जीत।